ये बहू तो कति चांद सी है। अर वा म्हारै देख, चौथ भी सुथरा के लेके आया सै। देख सामान के बढ़िया, कति ब्रांड है, ब्रांड सोफे तो। ये तो डट जागी कि नहीं माँ? एक बात बता, तू मन्नै बेइज्जती करवाण खातर ल्याई थी के? तेरी बहू के ल्याई है, हैं? वे चार कुर्सी ठा कै नै ले आई, उनमें तै दो के तो पाए टूट रहे सैं। संस्कार सै अगली में, ठीक सै, धंधा फूकै थारा 24 घंटे। संस्कार? ना, हाँ, लिया दिया। संस्कार की तो देवी सवा। अरे लिया दिया तो किसे का ना भरया करे, ठीक है, वो लालची बनी मेरा भरया सै मेरा, समझ भाई। अर तू फालतू ना बोलै। बेइज्जती ना कर तू मेरी। बेइज्जती? इज्जत भी सै, तन्नै छोड़ भी राखी सै पूरे गाम में, माटी पलीत कर राखी सै। बेटी, इसका बुरा मत मानिए, इसनै तो साची बात कह दूं ना, इसकै तो न्यूए चरड़की उठै सै। इसी कोहणी मारूंगी दाब दाब के, घणा बोल्या है तो। एक बात बताओ ना भाभी, मेरी माँ तै समझाइयो, न्यू लिया दिया तो किसका भरया करै? अगली काम करै, गुण होणे चाहिए, संस्कार होणे चाहिए, आया गया की इज्जत करै, दाऊ बोलै, बतलावै, यो होया करै। और के सामान तै किसका के बेरा पटै है, कौन किसा, कौन किसा ना है। जा। और मैं तन्नै कहूँ भाभी, तम भी गलत ले आए हो सामान, इतना सामान ल्याणा नहीं चाहिए था। बताऊं के, हैं? अगले नै तो घर भर दिया, अर तेरी नै के करया? कुछ भी ना। तो मेरी बहू के पीछे क्यों पड़ रही सै? और इसके पीछे पड़ूं, हैं? इसनै तो देखिए, ल्या के ना देख, वो बेड देख। थोड़े रह जन फिर, बेड देख, थारे घर ना बेड कोनी। वा चारपाई लाई सै, गुदड़ी बिछाऊं ना तो वा भी पूरी ना आवै। घणा मत बोल तू, टक्या रह। मन्नै को तमाशा ना खिंडाओ माँ, जो काम करणा है वो अपणा काम करके चालणा है आगे नै। चिल्लाओ मत ना, चिल्लाणा मन्नै भी आवै है। तमाशा तन्नै तेरी बहू नै बणा रखा सै। चल, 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 घर नै देखूंगा, चल। घर नै के दिक्कत है, मैं चल। गाल में दिखाऊंगी सबके मैं। ले बेटी, 100 का ही लेके आई अर 1000 दूं ना, तन्नै तो वे भी थोड़े सैं। कोई बात ना, अगली बार आऊंगी ना, 1000 लेके आऊंगी। चल, ठीक है, चल। हो गया ना मुंह दिखाई तेरी, चल, खड़ी हो। हाँ, जुलूस काढ दे तू मेरा। स्मगल कर दे माँ। देख, देख, के सुथरी कितनी बड्डी बाइक खड़ी। मैं कहूँ ना तमाशा करया कर। मैं तमाशा ना करती, तू देख, वा के ल्याई है। अरे अगली किम्मे ल्याई हो, किम्मे ना ल्याई हो। ओ भाई। घरां नहीं रहण दूं। भाभी। चाचा, हाथ जोड़ूं तेरा, मेरी माँ नै भेज दे, मैं तो यो चाल्या। क्यों? यो ल्याई। सारी बात मेरी बहू दिखी जा तमने। घर में तो वा लंका बैठी और के मैं दूसरे पड़ोस देख, बहू तो यार ही है। तेरी लागै तन्नै। अरे मंदे बोल लो, मंदे। मैं बताऊं, उस तै सरेगा तन्नै, इन तै ना सरै, बताऊं, भेज दिए चाचा। हाँ, सरेगा, मैं तो इन तै भी सर लूंगी। ये मेरा तो लेकर ही है। भाभी, डट जा। तन्नै मैं बताऊंगी, डट जा तू। डट जा ने, क्यां तै ऊपर ऊपर बोले सै, न्यू देख ले ने, नए बालक घर में आ रहे सैं, इतनी ठाडू क्यां तै, के बात होगी सी? एक बात सै बनवारी, बहू तै न्यू लंबा हाथ मार रख्या है। किसे नै बताया था के रिश्ता? किसी बात करे है भाभी तू? आई नै तो इस बहू नै को घड़ी हुई है, अर तू इब तै इसी सै अर उसी सै। बनवारी, इसी उसी गई गुजरी तो म्हारै आ रही है, बहू तो थारै आ रही है। तेरा तो घर भर दिया, कूलर भी इतना बढ़िया, सोफे पूरे में ना बड़ रहे सैं। और या देखिए कितनी बड्डी बाइक, नरा रुपया ला रखा था इसके बाबू नै तो मेरे ख्याल में, है ना? और कैश भी ल्याई है के? तू माने कोना, सुधरे कोना कती। भाभी, तेरी ये आदत कती नहीं जा सकती। न्यू कह्या करै, एक बाण आले की बाण ना जा अर कुत्ता मूतै टांग उठा। मन्नै तेरे ती 70 बै कह राखी है, तू छोड़ दिया कर गालां में बड़ती लिकड़ती भी हांडै। लुगाइयां की बहू आगे भीतर न्यू तू अंतर काढती हांडे जा है, छोड़ दे। क्यां में काढ दिया? म्हारी तो जिसी उसी तो बताऊंगी। बहू थारै आ रही, मन्नै देखी है ना, इसी बढ़िया बहू है, न्यू पटाखा सी, न्यू बैठी भी सुथरी लागै सोफा पे, अर कुर्सी पे बैठ जा ना तो कुर्सी पे बैठी सुथरी लागै। म्हारी नै चाहे पीढ़े बैठा ले, बैठी भी ना दिखै, बुढ़ी शकल की पैनी। डट जा, इतनी मत ना बोले, मंदी बोल ले, वा बहू आ रही सै, सुनेगी तो के सोचेगी? अर तू इस बहू नै क्यों बार बार में कह्या करे, तड़के उठ के 4 बजे सारा काम निपटावण लाग रही। असल में गुण सै उसमें, तन्नै ज्यादा अच्छी ना लागती। उस बहू के नाम के माड़े मिठाई ना बांटूं, मन्नै बेरा सै किसी आ रही है, किसी ना आ रही है। और 1000 दे के जांगी थारै जो बहू आ रही सै। हाँ, ठीक सै, तेरे म्हारी का तो 100 रुपया का मुंह कोन्या धेले का। ठीक सै, तेरे आए मान लिया, ये हाथ जोड़े, नरसिंह का फोन आया था, न्यू कहा था, ए तेरी भाभी नै भेजिए, जाओ डांगर डूंगर संभाल ले। उन नरसिंह नै पाछे संभालूं, पर एक बै तेरी बहू नै फेर देखाऊं मैं, पेटा ना भर रहा। तू रुक जा, मैं न्यू कहूँ, आड़े रहेगी, इस घर में रहेगी, तू ए बाबा डांगर संभाला, जो नरसिंह एकला दुखी हो रहा। एक बार वॉशिंग मशीन और देख लूं ना, वॉशिंग मशीन। मन्नै भी तो मंगवानी है। चल, बनवारी तू एक हाथ। चल, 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 तू अपणा घर आ जा। बता इसका के कर लेगा डंड जोगी, इसके ये एड़े तेड़े, लोभन किते की, लालचन किते की। ले बाबू, खेत में तो आण नै हो गई, पाणी गरम नहीं हुआ मेरे पे तो। के रांद काटण लाग रही सै? ए बा, पकड़िए, तावली पकड़िए, ढक्कन पकड़। मैं पकड़ूं, मैं पकड़ूं इन्नै? अब पड़ जाएगी बाल्टी, पानी। बेशरम। खा ली, ये देख, ये पाणी काढ़ा है। खत्म हो रहा सै पाणी कांई। घणी बोलेगी, हैं? घणी बोलेगी। अरे ये ओढ़ के के सोचा है तू, हैं? मैं श्रीदेवी लागूंगी, हैं? यूं लत्ते की भी इसी तिसी करण लाग रही है। क्यों इनकी भी वैल्यू घटाण लाग रही है? ये फुंदरे, के पहर रही है तू ये? तो जाड्यां में तो इसे पहरे जाया करें माँ, ऊन के हैं। मेरी बात खत्म होगी, हैं? जो तू सांस पाड़न लाग रही है, और बहुत वास है, काजल, नाम भी कितना सुथरा, और पहरेगी ना, नू दिखेगी हेमा मालिनी सी, इसी सुथरी लागे सै। और तू क्यों लजाण लाग रही हमने भी, अर इन लत्यां ने भी? क्यों खो करण लाग रही सब क्यां का? तू क्यों खो करण लाग रही सै, डंकणी? माँ, तन्ने मैं इतनी भुंडी लागूं तो क्यों पसंद करण गई थी तू? मन्ने टाल कर देते थम। रोऊं हूँ तेरे बाप ने, हैं? कहूँ थी अक मन्ने ले जा, पर ना लेके गया ना, अपने आप बंदड़ा बन के गया है, खुद पसंद करके आया है। के पसंद करके ले आया? 4 साल हो गए, हमेशा किसी के घर में ब्याह हो तो हमेशा मेरे साथ नू करा है। बहू तो वे आवे, हमारा तो पकोड़ा हाथ धरया गया। के करूं, ना खाई जा ना बगाई जा, या तो मंड दिया म्हारे। तो माँ, देखी तो कुछ मैं बोली, बोली हूँ मैं, मेरी बात खत्म नहीं होने देती। पहले अपनी डकार मारन लाग जा तू, हैं? वो देख, बनवारी का बहू, इतने बड़े बड़े सोफे, इतने बड़े बड़े सोफे, बैठी भी नू बुलबुल सी लागे थी। अगला का ब्योंत ठाडा। मैं बोल रही हूँ ना, मेरी बात ना खत्म करण लाग रही तू। ब्योंत ठाडा, तेरे घर के आगे टिक रहे थे के? हैं? टिक गए के? बता, बता, बोलेगी? मेहरबानी। फिर बोले है? फिर बोले है तू? हैं? बाइक, वॉशिंग मशीन, और के बेरा के के ल्या रही है? और तू के ल्याई? के ल्याई तू? तू तो घर में बड़ी भी भूंडी लागे सै, भूंडी लागे सै तू, हैं? क्यों लजा रही है हमने तू? बेरा ना, और वो छोरा, देख, तेरी ए मेर में सड़े है। इब तेरे के हो गया? क्यों रोण लाग रही सै? कुछ ना होया, के होता? फद्दू ना बनाया कर, दिखे सै आंधा कोनी मैं। मन्ने मेरे घरां छोड़ आ, और जो सामान ले आई थी ना मैं, वो भी गेल घाल दिए। देख स्याणी, एक बात बता दूं मैं तेरे तै पहले ही, ठीक है? माँ ने मेरा बतेरा दिमाग खराब कर रखा है पहले ए, तो इब तू ना ए करे तो तेरी भलाई सै। साफ साफ मन्ने नू बता दे बात के सै, ताकि बात का हो जाए सुलझेड़ा। और ठीक सै फिर, मेरे बोले तै थारा भी दिमाग खराब हो ने, तो बोलण तै पहले तम भी मारो थप्पड़। थप्पड़? किसने मारा है? थारी माँ रही रे। अरे बात बात पे मारण कूटण लाग जावा, क्यां तै मेरे में जी कोन्या। दिमाग खराब हो रहा है माँ का। माँ नै और किमे सूझदा कोनी। बस अड़ोस पड़ोस में किसे का ब्याह हो जा, वो किमे धन दहेज लियावैं सैं, माँ नै दिखे सै सिर्फ वो। माँ नै इस सुथरापण तै भी कोई मतलब ना है, सच्चाई बताऊं तो। माँ नै तो बस नू दिखे, हाँ, मोटरसाइकिल ल्याई सै, हाँ, या गाड़ी ल्याई सै। अब इसमें कमी तेरी कोनी, दिक्कत बेरा के है? तू धन ना ल्याई, तू किमे ल्याई कोनी, जो तू भी आड़ै हवाई जहाज तार दे रे, तो तन्ने भी राजी राजी बोल रे। तो साल 4 हो गए, आदमी बदल जाना चाहिए। अरे मैं इतनी सेवा करूँ, सारा कह्या मानूं हूँ, सारी चीज तो करण लाग रही, वा ना दिखती थारी माँ नै। बदल जा माणस, तन्ने तो 4 ए साल होए हैं, मन्ने 25 साल हो गए, आज ती ना बदली है। माँ का सै घमंड। तो हर साल ब्याह होंगे, नू बता दे नै, कितनी मार खाऊंगी मैं। ये तो हर बार का काम हो गया, किसे की नई बहू देख आओ, उसमें तो सारी अमी दिखे अर मेरे में कमी। तो एक काम कर लिया कर नै, तन्ने जरूरी सै के माँ के धोरै खड़्या होणा, नू बता, या तन्ने आंदी दिखै अपणा काना काट जा चपदणी ही। घर की बड्डी है। अरे मैं तो नू सोचा करूँ दो घड़ी धोरै बैठूंगी। हाँ, दो घड़ी धोरै, मतलब भी कोई बैठ भी ना जाइए, ठीक है। आज तो मेरा घर हो, तड़कै नै सारा गाम आगे रोवैगी। मन्ने तो मेरे घरां ए छोड़ आ तू। कोई जरूरत, जीणा हराम। मेरी बात सुन, दे मैं बताऊंगा तेरे ते इलाज, किते घर नै जाण की जरूरत कोनी, ठीक सै। अरे साफ सीधी बात या सै, जै घणी भी कहवै ना, तो एक दिन मुंह फोड़ के कह दे, कह दे, लिए दिए तै किसे का ना भरै, कमाओ तम, थारे धरती में टिक रहे हैं, जो पसंद आवै वो ल्याओ। उस दिन हर कोई नू कहेगा, अक सासू के स्यामी बोला। कोई कोनी कहे, जब मैं तेरे गैल खड़्या हूं ना, बस तो फिर तन्ने किसकी चिंता है? मेरी चिंता है। अर माँ नै असल बात बताऊं के सै? माँ कै सूं मैं एक लाडला छोरा, किमे कह कोनी सकदा, नी मैं भी कह दूं मुंह फोड़ के नै, तड़कै नै किमे, अरे छोड़ नै, क्यों? ना, ना, मेरे कारण तो मत ना कहियो, ना तो नू बाजेगी, अक बहू के सिखाए में, इनकी किसे ना दिखेगी। यो ही तो रोला है, छोरे की उरे तो मर राजा है। माँ कानी बोले तो बहू का सिखाया, बहू कानी बोले तो माँ का सिखाया। छोड़ो, मन्ने थारै और भड़क दे दी। भड़क की किमे बात कोनी, ठीक सै। बहुत बढ़िया बात है, तन्ने मेरे आगे बताई, मेरे आगे ना बताओगी तो किसके आगे बताओगी? तो मैं के करूँ? Our new बता ना, सब देखी जां ढोलिया पे के बात बात पे मारण कूटण लाग जाए। ठीक, चिंता ना कर, मैं बाबू तै कहूँगा। ठीक सै? ठीक। अर तेरे तै कही है ना, तू अपना काम करे, अर ठीक सै, नू कह दे ना, यो काम करणा है तन्ने, अपना वो काम करे, अर अपना चुपचाप ऊपर आ जाया कर, रोटी राटी खा लिया कर, सारे काम करके ना। ठीक है? ठीक। धोरै बैठण की जरूरत कोनी। ओह। आ गया बाबू। हाँ, आ गया भाई। मेरी बात सुन लियो तो ध्यान तै। हाँ, सुणा दे तू भी। ठीक है। माँ है ना, हाँ। पार बसे कोनी बाबू, साची बताऊं तो। के हो गया? इब किमे होया भी होगा। होण नै किमे कसर भी कोनी रह रही बाबू, मैं बताऊं बात है। वही तेरे सरीका ब्याह होया सै। हाँ। वो उस आली बहू के लियाए होंगे दहेज में थोड़ा सामान फालतू, बस। माँ नै और के बहाना चाहिए, माँ नै तो घोलण खातर। बोले, या वा ल्याई सै, वा ल्याई सै, तम कोनी ल्याए, तेरी बहू नू, उसकी बहू नू। एक बात बताओ ना, इस गली पार बसेगी अक उस गली पार बसेगी माँ की? उड़ै मेरी और जात पीट के आई सै, मुंह दिखाई घालण जा रही थी, उसके आगे नू लाग रही मेरे आगे करण। मन्ने कह दी, मेरे कान्नी जाड़ी बिच्छी, घर नै आके ना वा छेती सै, भूंडी ढाल, रोण लाग रही ऊपर बैठी। इतनी ए समझ हो तो यार, रोले ने ना करे, मैं तो नू ए अचंभा कर रहा हूँ, या पेट में कुकर डटी होगी इतने दिन। बेरा कोनी, मैं ससुराल मेरे करम फोड़ दिए इसने। वा ऊपर टेसुए बाहण लाग रही, उस तै कह के आया सूं, मैं कहा बाबू तै कहूंगा, बाबू घालैगा समाधान किमे। किसे की इज्जत होंदी हो ना, तो इज्जत सुहांदी कोनी। या नू चाहवै सै कि लोग और बहू बेइज्जती करे सै ना सासू, तेरी भी नू ए करे जी, ठीक है किया? नू ए करे सै, मार लो रुक्का, बुला लो। सुणे के? माए! क्यों घर नै अधर ठा रे हो बाबू बेटा? के सै, बोल, आड़े ना सूं। घर नै भी हम अधर ठा रे हाँ। तेरे तै फालतू कोई कोनी ठा रे इस घर नै अधर। किस बल बोलण लाग रहा तू? किस बल के, सही बोलण लाग रहा हूँ। क्या खातर मारे तन्ने उसके? काम इसे करेगी तो पिटेगी। फालतू क्यों बोले मेरे स्यामी? एक काम कहूँ तो दो फालतू मेरे ते बतावै सै। क्यों? इसी भली तो कोनी है अक तू सुण लेगी उसकी। इसे बात पे मारे है के? अरे बूढ़ी ढांड, सुधर जा ना, तू कुइयां वा स्यामी होली ना, फिर हांडै ही पुंदड़ मारती। माँ थोड़ी ना साची बतावै बाबू, अक इस बात पे मारे हैं, माँ नै तो नू मारे हैं, या दहेज कोनी ल्याई, या गाड़ी कोनी ल्याई, या सोफे कोनी ल्याई, बेड कोनी ल्याई। हाँ, तो फिर के गलत कह दी? ल्या के राख्या सै, थमनै नहीं दिखता? अगले नै तो घर भर दिया, म्हारे के सै? कुछ भी ना। फिर तेरे घर में क्या कमी सै? कमी सै क्या की उरे? कमी उननै देखे तो कमी ए कमी है। अच्छा के सै म्हारे घर में, हैं? फिर उनकी बहू तो सुथरी सै, म्हारे के आई है, डला है धरया गया। क्यों, के कमी है बहू में? तेरी कमी कोनी लिकड़ै, तू चाहे किसे के जा ले, तन्नै वही अच्छी लागेंगी। अपणे घर आली चीज अच्छी कोनी लागे। अच्छी चीज तो अच्छी ए कही जागी, तू भूंडी क्यों कहेगा? पसंद भी तो तू ए करके ल्याया है उसनै, हैं? मैं तो जो कहूंगी वो तन्नै भूंडा ही लागेगा। अरे घोट के प्या रख्या दोनुआं बाबू बेटा ती, मेरी थम सुणो थोड़ा ना हो, उचम्बो चाली की सब किमे सुणोगे। वा जुकर कह देगी ना, रात नै रात कहेगी तो रात कहोगे, दिन नै दिन कहोगे तो दिन कहोगे, हैं? मेरी थोड़ा ना मानोगे थम। देख लिया बाबू, ये बात सै मेरी माँ की तो। बोले, हाँ। घोल के प्या रख्या रे माँ, तन्नै शर्म आवै या बात कहंदे होड़? तू तो चुप रह रांड के गुलाम, तू तो उसके बल बोलेगा। यो मेरे बल कदे ना बोल्या, मैंने जिस बल कही उस बल नहीं बोल्या यो आज ती। और तू, दो दिन होए थे आई नै जब उसके पल्लू पे आगे पाछा हांडण लग गया। तो सही का साथ दिया जाया करे, गलत का साथ म्हारे, मेरे खून में तो कोनी यार, तो मैं सही हूँ, तू मेरा साथ क्यों ना देता? अरे डट जा बिनोड़, क्यों कलह मचा दी? मन्नै क्यों कलह मचा दी? बस लेण दे। मन्नै उजाड़ रख्या है? उजाड़े तो तन्नै है, उन्नै जिस दिन तै ल्याया सै उजड़ रहा है। हैं, दुनिया की के कमी, मन्नै नू बता दे, के कोनी ल्या रख्या तेरे घर नै, क्या की भूखी मरै सै के? तू बता, अच्छाई के देख के ल्याया उसमें? सारी अच्छाई सै। मन्नै तो कमी ए कमी नजर आवै उसमें, एक भी गुण कोन्या, कती एक भी, जो मेरे मन भा जा। अरे तन्नै उसके कोनी दिखते, तू तेरे गुण तो देख ले। क्यों चली जा, क्यों चली जा? आड़े डटूंगी, आड़े रहूंगी, थारी छाती पर मूंग दलूंगी। अपणी लुगाई नै काढ दे ना, कित काढेगा यार? राजी है नू सै, अभी घर का सड़गा नाश हो जाए। तम दोनों राजी हो ना, अक मैं क्यूकर लिकड़ जाऊं और थारी बहू का, तेरी बहू का इस घर में राज हो जा। पर एक तलाक ती तेरी बहू की इस घर में चालण कोन्या दूं। सोच ले, लिख ले इस बात नै, अखबार में छपवा ले। ठीक सै बाबू, मन्नै तो तम नू बुलाए थे, तम नू आए थे, नू जिक्रा करया था, माँ समझा दोगे माँ नै, पर माँ किसे की मानै के, मतलब ए कोनी। क्यों मान लूं भाई? माननी हो तो क्यों मान लूं? मेरी तो जड़ कट रही है, किसे की ना मानूं, मेरी ए चालेगी जब ती। तम तो नू चालो हो ना, वो पैनी की घर में चाले, कत्ती ना चालण दूं। सुण ले, सुणगी तन्नै, अर ना सुणी तो दोबारा फेर कहूँ, मैं चलाऊंगी इस घर में, किसे की नहीं चालण दूं। डट जा, डट जा। कोना डटूं। ऊपर नै थूक्या होड़ मुंह पे पड़ेगा। ना कुया न कुया लेगी ना तन्नै गोडियां नीचे, बगावैगी गोबर जिद राजी रहवैगी। ससुराली रांटी का एक कोन्या। बता, तड़के लागो सांझ हो जा है। न्यू तो यो छोरा क्यूकर अपने काम धाम में ध्यान दे। हितेश, हितेश। हाँ बाबू। आय। भाई, क्यूकर तो तू अपने काम धाम पे ध्यान देगा? हर जब भाई वा बात सै, रोटी टुक्का का तन्नै ही करणा सै, इन डांगरां का सारा यो काम हमनै करणा है बेटा। फेर यो तेरा ब्याह करा का फायदा, इस बहू आए का फायदा के होया? तो मैं के करूँ बाबू, काम ना करूँ तो मर, कर लिया तो मर। इब उसनै कुकर कह दूं, अर जब कह दूं तो रोला रपटा आले काम हो जांगे फेर। खुद नै उसनै सोधी सै कोनी। भाई, इस बहू नै आए महीना एक हो लिया, हम न्यू के न्यू मजदूरां की तरियां काम करे जावां, सिर्फ शर्मा शर्मी में। इसनै कुछ कोन्या दिखता के? इसकी जिम्मेदारी इसकै समझ में कोन्या आती के? बाबू, जिम्मेदारी तो सब नै सबकी बेरा है, मैं भी निभाण लाग रहा हूँ, आप भी निभाण लाग रहे हो, लेकिन उसनै तो समझ में कोनी आंदी, के करूँ? भाई, या बात भी मैं बताऊंगा के करेगा? ये मैं उसनै कहण तै अच्छा लागूंगा? तड़कै वा सोंती हो, उसनै रुक्का देकै मैं ठाण तै अच्छा लागूंगा? भाई, घरबारण तेरी सै वा, तू समझा उसनै, तू बता उसनै उसका के लक्षण सै अर क्यूकर घर में रह्या करै सै। बाबू, सब क्यां का दोष मेरे ऊपर ना धरो, तम नू बताओ नै, 20-22 साल की होगी या, इसकी माँ नै किमे ना सिखाया इसती? अर तम एक बात बताओ, जै इसनै सोधी ना है, जै इसनै नू नहीं दिखदा कि बाबू दुखी हो रहा है, कि धणी दुखी हो रहा है, फिर कहण का भी के फायदा है? अरे भाई, इसकी माँ नै तो अपणा बसा लिया, लेकिन अपणी छोरी ती तो संस्कार ना दिए। इसतै अच्छा तो इसकी जगह मैं तेरे की माँ नै ब्याह ल्याऊंगा। बाबू, आडी बात ना करया करो सारी हाण। अरे भाई। कोई समाधान बता दो। समाधान भाई यो सै, तू कहेगा इसनै, जब अगली मानेगी। टाइम कुछ नहीं हो लिया सै, एक महीना हो लिया है, जा होगा 1-1.5 साल। भाई, हरामखोरी इसकी रग रग में, नस नस में बस जाएगी। फिर मैं नहीं, मेरे देवते भी नहीं समझा पावेंगे इसनै। अर तो तेरे मारेगी ठोकर अर मेरी मानै ना एक। सही सलूशन दिया बाबू तन्नै तो। चौगरदे कै मेरी ए मर सै। देखूंगा बात करके ना, जै मान ज्या तो, ना तो बाबू अपणा फिर वाए रूटीन पकड़ ल्यो, ब्याह तै पहली आली। मैं रोटी पोई जाया करूंगा, तम डांगरां आला कर लियो। ठीक सै भाई, कोई बात ना। ले, मेरी माँ ये करतब करती अर मैं बैठी देख्या करती, मांगे मुंह का है ना असल में। सुणै के, आटा तो लगा दिया, रोटी पो दे नै। रोटी पो दूं? अम्बे। शाणा, थमनै बेरा तो है, मैं कल फेशियल करवा कै आई हूँ। टच करके देखो एक बार हाथ, ये ग्लो भी चल्या जाएगा सारा। आग धोरै ना जाणा मन्नै इबे, कम तै कम 5 दिन। फिर 5 दिन भूखे सोवां? ना, आप बणा ल्यो, कोई मुश्किल कोन्या घणा, पहलां भी तो बणाया ही करते। तो ए ले बस, दो तीन रोटी मैं खाऊंगी, चार रोटी बाबू खावैगा, अर दो तीन रोटी आपकी, सारी 12 रोटी पोवेंगी, नू बणा ल्याओगे। मन्नै भी रखे लागे काजल। तेरी माँ नै वो बात ना कही जो मेरी माँ नै मेरे ती कही थी। मेरी माँ नै नू कही थी, अक बेटा, सारा काम सीख ले, हो सकै तन्नै अगले घर जाणा पड़ जा, ना इसे घर में इसी आ जा, तेरे बरगी। फिर देख्या, माँ की सीख कितनी काम आ रही है इब। पहलां जो माँ नै काम सिखाया, वो इब आप करण लाग रहे हो। मन्नै दुखी नहीं होणा पड़ता, ना तो मैं कितनी दुखी हो जाती। मेरा तो काम आ रहा है, तू भी तो किमे सीख के आई होगी घर तै, वो आड़ै कर लिया करै, अक आड़ै देवी बणन खातर आई थी। देख, मन्नै मैनीक्योर, पेडिक्योर सब कुछ करवा रखा है। खामखाई में आपके दोबारा रुपये लागेंगे, फिर पार्लर में जाणा पड़ेगा। तो इसतै अच्छा यो है ना, आधा घंटा भी ना लागै, फटाक देणा रोटी सेक आओगे। सही है, घर के काम करी जाओ, ऑफिस में जाण का टाइम कोनी। 17,000 रुपये तनख्वाह है, उसमें तो छुट्टियां ही काट ले हैं, 27,000 रुपये फिर ये मेडिकोर पेडिकोर का लाग है। मेरा तो है ना, घेटी में गूठा दे दे, ठीक रह जाएगा। तो शाणा, क्यां ती करणा है इतना काम, न्यू बताओ आप। क्यों दुखी होए रह्या करो, बेच दे डांगर डूंगर। बेच दे? और के? अरे, घर का धीणा बरगी होड़ कोनी होंदी, घी रै, दही रै, दूध रै, सब किमे तो हो जा है। 1.5 किलो दूध में अपणी सारां की बढ़िया तान बाज जागी, बाहर बंधवा ल्यांगे, अर मौज तै पियो, ना तो फिर गोबर गेरना, ना छानी गेरनी, ना भरोटे ल्याणे, ना कुछ नहीं करना। आधा दिन बचेगा। तेरा लेखा है यो, तन्नै नू बेरा 1.5 किलो दूध, मेरा बाबू एक गिलास पी जा रोटियां गेली सांझ नै। हम के करांगे फिर? अर तू अरे? तो 3 किलो बांध लियो, रुपये मैं अपने घर तै मंगवा लूंगी, इसमें कोई बात कोन्या। बस नू है, काम में दुखी ना होणा चाहिए इंसान। एक बात बताऊं काजल, हर चीज रुपया ना होंदा, रिश्तेदारी, रिश्ते, नाते सब मैटर करै हैं। शाना देख, ये रिश्ते नाते इतनी बड़ी बड़ी बात तो मन्ने आती कोना, पर नू है, अगर मन्ने काम ए करना होता तो मैं इतना धन क्यां तै ल्याती? मेरा बाप क्यां तै मन्ने इतने बड़े बड़े फर्नीचर देता? बना लो आप रोटी, मन्ने भूख भी लाग रही है। बनाऊंगा और तेरी बाट में तो भूखा मर जाऊंगा। गरम गरम दे दियो मन्ने रोटी पहला। ओहो भाभी, राम राम। राम राम बनवारी, तेरे सर पर तसला क्यूकर धरया गया यो? क्यों, तेरे सर के ऊपर के धरया है? मेरे ऊपर भी धर लिया मन्ने। अरे मैं तो लुगाई सूं, मेरे तो ठीक धरया सै। मर्द माणस होके तू गोबर गेरै, के बात? जब तू के अपने आप ने मर्द माणसां तै घाट मान्या करती, आज यो के देखण लाग रहा सूं मैं? तू जो देखण लाग रहा है ना, ठीक देखण लाग रहा है। अर आगे तै मन्ने ए देखेगा। म्हारे वो बहू आ रही है ना, वा के कहती हांडै, के प्रचार गा रख्या तन्ने बेरा सै? नू कहती हांडै है, सारी सेवा पाणी मैं करूँ हूँ मेरी सासू की। बता, मेरे टूट रहे हैं अक हथेली टक री है धरती में, अपनी सेवा और अपने घर का काम मैं कर सकूँ हूँ भली भांति। अच्छा, या बात सै। घणा मुंह ऊपर ने करके जो चाल्या करे ना, न्यूए बड़ाइयां में टूट्या करे। घणा तो बोले ना, ठीक सै। तू क्यों धर रहा तसला, थारे बहू आ रही रे? तो मेरी बहू तो मैं जाणू सूं जिसी आवे है। अरे तू एक काम कर ना, उस दिन न्यू कहती अक बनवारी तेरे तो बहू बहुत अच्छी आई, बहुत सुथरी आई, बहुत नेक आई, न्यू आई, न्यू आई। तू ले जा ना मेरी बहू ने, जा मन्ने कोन्या चाहिए। मन्ने तो कोई दे दे ना थारे आली बहू, तो घर में बैठा ल्यूं, मूर्ति बना ल्यूं, हैं? मैं न्यू कहूँ, थारी बहू तो इतनी नेक सै, भली सै, अर तू, तेरे में कमी सै, अपने भीतर में झांक के देख, ठीक? अर वा तो ना इतना काम करती होगी, पर थारे तो रसोई कोनी आंती ना, बाबू बेटा का दोनों, दोनों नकचड़े सो। तो यो तसला उसने मेरे ऊपर ठाके टेक राख्या सै ना, तू भी तो घणी पसंडे मारती हांडा करती, सारा घर मेरी मुट्ठी में है, सारा घर मेरी मुट्ठी में। तेरी मुट्ठी में सै यो चोथ थारी भैंस का। म्हारी, मेरी मुट्ठी में तो चोथ तो सै, तेरी में वो भी कोन्या गंजी टाट। तो खा ले अपनी चोथ ने तू, अपने ने क्यों, अपनी भैंस के ने, तेरे ने खा ले चाहे, मन्ने के दिक्कत है? इतना बढ़िया हो ना थारा और थारा, तू अपने आप पे खा ले, ठीक है? अच्छा। म्हारे क्यों जिक्र कर रहा तू? नो, वैसे एक बात तो है भाभी, देख बाबू के बोली, सारा काम मेरी सासू कर ले है, नू कर ले है, तू बोर बड़ाइयां में, तो मैं भी कहण लगा, तू तो बहुत घणी कमेरी है, तो एक काम कर, तू म्हारा भी गेर ए ले। क्यों गेर हूँ? घणा छटका सै तू, हैं? अपना गोबर अपने आप पे गेर ले, मैं क्यों गेरूं? और थारे तो बहू बड़ी आ रही सै, मैं ते भी कहूं, थारे है थम सो नकचड़े। बात सुन ले। अपना काम कर ले, जा। नहीं, बात सुन ले भाभी, एक बात बताऊं, मुंह तो चाहे किम्मे कह ले तू, पर लेकिन तन्ने मेरा हाथ क्यूकर ला दिया? शर्मा ले, गाम राम सै, मेरी इज्जत सै, बनवारी कह दिया करे, और तन्ने मेरा हाथ ला दिया, शर्म कोनी आई तन्ने? मन्ने बेरा सै, थारी इज्जत कितनी खिंडी खिंडी हांडै सै, राण दे तू। हाँ, अपना शर्म तो तन्ने आपा खो रखी है। अच्छा, अच्छा। सरें धरे धरे हांडै, और थारी बहू तो नेक सै, हाँ, हाँ, बढ़िया नेक सै, ठीक सै। ठीक? हाँ, तो दोनों चल। बाबू बेटा खाज ले थम। हाँ, तू चल, तू बगा ई चोथ ने, तेरी गुद्दी में मैं अपना बगाऊं, देख। क्यों बगाओगा? तू हाथ तो लगा के तेरे गोबर गेर दे साले के ऊपर, तेरे ऊपर पटकूं तो इसने। क्यों? मेरा चोथ मैं कित बगाऊं, तन्ने के दिक्कत है? हाँ, तो हट जा, क्या कर लिया? हट जा, हट जा। मैं तेरे ऊपर बगा दूंगी, म्हारे गितवाड़ में क्या करण ते लेके आया तू? थारा गितवाड़ परला सै। तन्ने बेरा कोनी के आज ती भी? तो मैं क्या करूं? तेरे पाछे चलता चलता भूल गया, म्हारा कौन सा, थारा कौन सा। मेरे पीछे पीछे क्या नाम का आवे तू, है? तू है मेरे पाछे आओगी थोड़ी बार में, देखिए। बे आऊंगी जरूर। सै तू भला आदमी। ले, मन्ने तो थारे में घेर दिया, खा के मर लिए म्हारे चोथ ने। मैं क्यों खा लूं? खा ले तू, इसा बढ़िया हो तो तू खा ले। भूखा मरता तू हांडै नंगड़ आदमी। रोए जा, जले जा, मैंने तो कर दिया जो काम मैंने करना था। मैं क्यों रोऊं? जले तू, रोवे तू, तेरा खानदान रोवे, तेरे घर के रोवे, तू रोवे, तेरा छोरा रोवे, बेहूदे। बस यो एक काम करना था, तिल्ली लानी थी, तू फूकनी थी, फूके जा। मैं क्यों फूकूंगी? फूकेंगे मेरे दुश्मन, और तू सै बनवारी। आगे के? हाँ, कड़ै गई माँ? माँ तो बड़ाई कानी जा रही। के करण? गोबर के चोथ लेके गई सै। तेरा दिमाग खराब हो रह्या के? क्यों, मन्ने के कर दिया? माँ भेजी है तन्ने बड़ाई में गोबर लेके ने? मैं कौन हूँ भेजण आली? अर थारी माँ इतनी भली लगा ली कि मैं भेजूंगी, चली जागी, अपनी मर्जी तै गई है। फिर नाट भी तो सकै थी, चला आना भरी नाट तो सकै थी, अक ले माँ मैं गेर आऊंगी गोबर। बतेरी नाटी थी, पर आगली नू कह, मैं तो अपना करूंगी, अपना खाऊंगी, या जो कड़ती गावड़ी ना तो इसका दूध पी लियो, और इसका मैं अपना आप कर लूंगी। ठीक सै, लड़ाई झगड़े अपनी जगह होया करे, पर ये काम ना चाल्या करे, ठीक? सीधी आगली नू कह, मेरा भाई ले आया था, मेरी सै, मैं के करूं? रहण दे, इतना ऊंचा ना बोले एक तो पहली। मैं तो टाल कर दूंगी, ले आएगी। आए माँ, एक बात बता तू मन्ने, तू ये गोबर का तसला लेके चली गई, क्यों म्हारी जात देण लग रही है? क्यों जुलूस कढवाण लाग रही है, क्यों गाम पै थुकवाण लाग रही है म्हारे मुंह पै तू? ओ, ये जबान पर ना इब्बे लगाम दे ले। मैं कोए थारी जात पिटवा री ना, जात तो थमने मेरी पीट रखी है। या खड़ी है, या सारे गांव में प्रचार बांटण लाग रही, मैं सेवा करूं, सारा काम मैं फूकूं हूं, और फिर मेरे सिर पर चढ़ा है। क्या थी भाई, मैं इसकी सुणूंगी? तो मैं कितने जाऊं भी हूं बाहर। डट जा, डट जा, किसे ने कोनी कही ना तेरे तै गोबर गेर के आण की, फिर भी क्यों तू जा है? लोग देखेंगे तो के कहेंगे माँ? और तेरी माँ ना, इसकी कही मानूंगी मैं। अरे पे काम तो करे सै, इसमें झूठ के सै? भाई, मैं तो अपने काम आप पे कर लूंगी। दो रागड़ गावे दुनिया कै खड़ी हो के ए माँ, मैं जा कित हूँ, नू बता, किस तै कह दी मैंने? घर तै बाहर तो मैं जाती ना। बाहर आली पागल लुगाई ना सै। ले। ठीक है, जो मन्ने कहे हैं। लोगां का काम होया करै भड़काणा माँ। इतनी बड्डी हो रही सै तू, बुढ़ेरी हो रही सै, तन्ने इतनी तो समझ होणी चाहिए। लोग सोचते हैं। बात मैं कहूँ, बड्डी ठेरी हो रही हूँ, दिमाग घुटने में ना गया इब्बे, सारी आगे पाछे की सबके मैं समझूं मैं। इसके भीतर में के चल रहा हुआ भी मैं समझूं सूं। तेरा तो जा लिया माँ, साची बताऊं, गोड्यां में दिमाग है। इससे की बोली बोलेगा तू? बोल। मन्ने बेरा तेरी यार रांड भीतर में इसकी आत्मा बोलै सै। मेरी बात सुण आराम तै, तू पहले तो तड़फड़ा दे मेरे तै, ले। ले, मन्ने दे, दे दूंगी, ले। रांड दे तू देवी। डट जा, डट जा। ले आओगी, अपने आप गेरा, पीसी देखिए ना गोबर गेरण आली तू। डट जा, डट जा, तू भी डट जा। भाई, बात इसी सै, मेरी सुण ले कान खोल के। अपने लत्ते अपने आप धो लूंगी, अपने टीकड़े पाथ के आप खा लूंगी। ये भैंसां गोबर ये अपने बलबूते पे बांध रखे हैं, और मैं इनका गोबर भी गेर आऊंगी, धार डोके भी काढ लूंगी, सब के मैं अपने आप कर लूंगी। पर एक तलाक ती ई रांड ने मैं अपने घर राखूं कोन्या। तो डट तो जा, सुण ले पहली पूरी बात। के सुणूं? देख, मैं, मेरी बात सुण, सुण ले पहली। देवी, हाथ जुड़वा ले, पां पकड़वा ले। ये हाथ अर पां ना अपनी देवी आगे जोड़, मेरे आगे पुजारी बनण की जरूरत ना है। मन्ने बेरा तेरी रांड तेरे भीतर में बबकारै सै। इब शांत हो जा, एक बार पूरी बात सुण ले मेरी। देख, छोटे मोटे लड़ाई झगड़े माँ सबके घर नै चालै है, कहा सुणी सबके घर नै चालै है, पर नू थोड़ी होया करै। तू तो जमा ए तोड़ के बगावै हमने, बोले माँ अपना आप कर लूंगी काम, तो क्यों ब्याह था मैं? ये काम करण खातर ले आई होगी। चुप हो जा, मन्ने जरूरत कोन्या इसकी चरणां की धोक मारण की। और बात सुण ले कान खोल कर, भेजे में बैठा लिए, जै दूसरा ब्याह करै तो बात ठीक, या एक तलाक ती इस लुगाई ने मैं इस घर में राखूं कोन्या। तो ये सारी शर्त मंजूर ना होया करै माँ, ये तो आधी शर्त सै, ये कोए बात होई बोले तो दूसरा ब्याह। ठीक सै, ठीक सै, अपना कर, अपनी बन्नो का कर, मेरा करण की जरूरत नहीं है। हाथ पां टूटे नहीं सै मेरे, मैं अपना कर सकूं हूँ। बालक कोन्या माँ, तो तू क्यों बालक वाली जिद्दी बांध के बैठ गई तू तो? अरे नू थोड़ी चाल्या करै। जिद तो जिद सै मेरी, पुष्पा कह दिया करै मन्ने। और हाँ, एक बात और सुण ले, वो तेरा बाप सै, तेरे प्यार का नदीदा, ठीक, उसने खवा प्या लियो, उसने तू भीतर ती भर दियो, पर पुष्पा थारे काबू में आवै कोन्या, ना तेरे काबू में, ना तेरी रांड के काबू में, और ना आवै तेरे बाप के काबू में। एक बात बता ना माँ, हमने क्यां नै करणी सै तू काबू में? ठीक सै दाऊ रह, तू लोगां की बात ना मान्या कर, मैं बताऊं। कानां की कच्ची सै तू, घणा कोनी सौदा तेरा, कोई किमे कह जाए तेरे तो वाए फिट बैठ जाए तेरे दिमाग में। नू नहीं होया कर, अपना घर बसा ले, ठीक? हाँ, डट, डट, पागल कोन्या मैं, ना चूची चूंगती, जो मैं किसे की बातां में आ जाऊंगी। मैं अपनी बातां में रहा करूं, ठीक है? और तेरी, मेरी बात सुन ले, जब मेरी बात मानता हो ना, तो मेरे धोरै आ जाइए, ना तो तू और तेरी रांड और तेरा बाप, तीनों रहो। ये बेफालतू की बात तो माननी कोन जा माँ, और बाकी तेरी मर्जी सै। हाँ, तन्ने माननी कद है मेरी, हैं, जो ईब मानेगा? मैं शुरू दिन ती तन्ने देखता ही हूँ, पेट पाड़ के जाम रख्या है जकोई तू, तेरी रग रग ने जाणू मैं, तू उससे की मानेगा? मेरी तो तू मानना ही कोनी, बेरा मन्ने। है, चाल के दिमाग और खराब कर देंगे मेरा न्यारा। सुणै के, ले घूंट चा बणा दे, मेरा तो सिर दुखण लाग्या, माँ गैल क्या क्या करके ने। एक बात पूछूं थारे तै? हैं? देख, तेरी माँ तो जमा रूस के बैठ गई, जिद बांध रही है, ना ही तो मेरे हाथ तै कोई काम करवाती, ना मेरे हाथ की रोटी खाती। तम साची कर लोगे के दूसरा ब्याह? तेरा दिमाग खराब सै के? साची कर लोगे के बोल्या दूसरा ब्याह? तेरे लुगाई है, साची दिमाग गोड्यां में हो है। माँ ने कह दी, वा तेरे, माँ का तो और किसी की फिट बैठ रही है, तेरे माँ वाली फिट बैठ रही है। ये काम रोज होया करे के? गुड्डा गुड्डी का खेल सै कोई, दूसरा ब्याह कर लोगे, दूसरा ब्याह। असल बात बताऊं के सै? ठीक, घणी टेंशन लेण की जरूरत कोनी। माँ सै लोभण, शुरू तै ए लालची सै। दूसरा ब्याह की तो नू कहै है, ले वा दूसरी बन्नो आ जाई, घणा सारा दहेज लिया। वो लोभ है माँ नै, और किमे ना है। तू थारे घर तै मंगवा ले, गारंटी लेऊं हूँ, तो तन्ने नू जमा नू सर पर बैठा के राखेगी। जब मेरे घर में इतना धन होता, तो मैं क्यूं इतनी गाल खाती? अर एक बात बताओ ने, थारी नौकरी मेरे ब्याह पाछै लागी है, जब पहले लाग जाती, तो भाई अपने हिसाब का घर ढूंढ लेते। अर तेरी हाट है, देख लियो, कदे माँ रूसी देख कर फेरा बैठ जाओ तम भी। हाँ बे, ये बात मानी जाया करेंगे, पागल हो री जमा ए, किमे कोनी सा, ठीक सै, घणी भड़क लेण की जरूरत कोनी। अर माँ नै तो या सोच लेणी चाहिए, चल तेरली बात सै, तेरा आया पाछै लाग गया हो नौकरी, तेरा पग फिर कितना बढ़िया है। नी 70 जगह ट्राई मार ली थी, कित्ते भी काम कोनी बण्या करता। ये बात कोई ना सोच्या करे, ठीक सै, लुगाई पे तो सिर्फ ब्लेम करे जाया करे, कुछ गलत हो जाए ना, तो वह बात मेरे साझी आ जाए। अरे इब तो नू कहा है, मेरा छोरा ने मेहनत करी, आज मेरा छोरा किस पोस्ट पे है, इसने लिया ही मैं। मेहनत तो पहले भी करया करता कदे। कौन समझावे? तेरे पे समझ गई? हाँ, कोनी समझे, रोला ए तो यो सै। बातें कोनी बोलण दे, कहणे कोनी दे किमे। उस दिन बाबू तै कही थी, मैं समझा दे, बाबू के कोनी मानदी, म्हारी तो मानने के थी, हम तो लाग गए कैसा उसके, हम तो मैंने किस खेत की मूली समझ रही है हमने। मेरा तो इतनी देर की आए भड़क हो रही थी, कति दिमाग खाली ना हो था। दिमाग खराब करने की जरूरत कोनी, पागल है। घाल के ले आऊं फिर मैं रोटी। चाय बना दी पहली, चाय के लिए खा लूंगा। किसा दिमाग हो रहा सही, भगवान का सही, माँ नै तो ना छाती भर के धर दी। नए नए बखेड़े, नए नए बखेड़े रोज के। अरे सुणै के? बाहर नै ना। के आ रहा है? क्यों चिल्लाण लाग रहा है? छोरे तै के कहे तू? के कही हमने? किमे कही होगी, याद कर ले। तू बता दे फिर के कही, मैं तो के बेरा के कही जाऊं। मेरी के थम सारी सुणो, सारी मानो हो। दूसरा ब्याह कराओ छोरे का। हाँ तो सरकारी लाग रहा मेरा छोरा। फिर लाग रहा है, पाड़ तोड़ दिया इन्हें। पाड़ तोड़ने की के बात है, या के ल्या रही है? अरे बढ़िया बढ़िया रिश्ता मिल जाएंगे और इसने छोड़ देंगे, के दिक्कत है? छोड़ देगी, इसका ब्याह हो रहा है, या भी किसे की छोरी सै, के मुंह दिखाओगी अगले से? फिर रही रहेगी, मन्ने के ठेका है, मैं अपने छोरे का दूसरा ब्याह करूंगी। तू कदे ना करे। मेरे ऊपर हाथ, तू उस लुगाई के बाबत ठाण लग रहा है, हैं? या 2 दिन होए इसने घर में आई ने, और मैं तेरे गैल कै दिन हो लिए मैंने रहते, हैं? सात फेरे लेकर आ रही हूँ इस घर में। माँ जिद्दे डट रहा था, इब तै माँ दिखा ले, डाकण बसाए ले, बसाए ले, आज इतनी गिर गई। अरे बहू होंदे हुए दूसरी ल्याण लाग रही तू। ल्याऊंगी। ल्याऊंगी। या मेरी जिद सै, मैं दूसरी बहू इस घर में ल्याऊंगी। ल्यावत ना की, अरे ल्यावत ना की। मार, मार, मेरे मार दे, जी तक मार दे, मेरा जी तक मार दे। पर मैं ना, मैं ब्याह करवाऊंगी मेरे छोरे का। देख लिए तू, सोच लिए, कत्ती ब्याह कराऊंगी और गोली खा के मर जाएगी, जब ना ले तो। अरे तेरे पे गोली ना हो तो मैं ले दूं। हाँ, ले दे। बस तो जा। ले दे, तू गोली दे दे, पर मैं ब्याह करूंगी मेरे छोरे का। हाँ, देख लिए तू। आई सच्चाई का ब्याह करेगी या? इब ताई मैं चुप बैठा था, इब कब बोलिए? रे सासू रांड के देख, बात कर लिया, गट्टे नहीं काटूं तो तेरे। हल निकल बाहर, नहीं कर लिया करता सला तू। आज रामफल का तेल लाना पड़ेगा जी मारने की। बस मार ले, जान दे, जान दे, कोई बात नहीं। बसा रह जा, बसा रह जा। फिर रांड ये छड़ा तो काबू में लेनी पड़ेगी, घणे दिन नरमी बरत दिन नरसी। सुना है के? अम्बा। ब्याणी चाल लगा के मैं जाया हूँ। यो के है? अर ब्याणी के करण जा है? ये कपड़े हैं अर ब्याणी पार्टी में जाऊँ हूँ। किसकी पार्टी? क्या की पार्टी? अर इस हुलिया में जागी के तू? तो पार्टी में और स्पेशली क्लब में, तो इसे हुलिया में जाया जाया करे। इब धोतना क्यूकर लपेट के जाऊं? तन्नू बेरा है, कितनी लुंगाड़ पाओगी? अरे 5 किलोमीटर ब्याणी है, सारा गांव उड़ा पड़ा रहा है। तो फिर मैं क्या करूं? मन्ने गाम तो थोड़ी मिलना है, मन्ने तो पार्टी में जाना मेरे फ्रेंड की। ले देखो वो एक क्लब है, इतनी मुश्किल ते तो बुक होया है, जा लेने दे, सारी दोस्त पहुंच गई होगी, मैं लेट हो रही हूँ। पहले लत्ते ना बदले तो जाना है तो, इन लत्ते में कौन जाना? बकवास करने की जरूरत ना है, तेरे तो बस इतनी पूछी थी, मैं छोड़ का होगा अक ना, मैं जाना जानू हूँ, चली जाऊंगी आप। मतलब मेरी बात का कोई महत्व है कोनी तेरी जिंदगी में, तू धणी कोनी मानदी के, मन्ने नू तो बता दे। अरे सारा गांव में नाक कट जाएगी, बेइज्जती हो जाएगी इस हुलिया में जागी तो। धणी मानन में, बात मानन में दिन रात का फर्क है। मेरी भी तो खुद की जिंदगी है, मैं अपने आप जी सकूं हूँ। जिंदगी जीनी है तन्ने? हाँ। जी ले। हाँ। जब मेरे ऊपर तो होके जाओगी ना, हाँ। तो इते इसका मरया मुंह देखेगी, या भी बता दी। इन छोटी मोटी धमकियां तो मैं कोन्या डरूं। के सोचा है तू? नू कह देगा तो जाऊं कोन्या, जाऊंगी। ये छोटी मोटी धमकी है के? हैं? तेरे पे किमें फर्क ना पड़ता है इन बातों का? तू आज जाके दिखा, जाके दिखा, ये धमकी साची करके दिखाऊंगा आज, और सारा इल्जाम तेरे ऊपर लागेगा। ठीक सै तो पार्टी में मैं पाछे जाऊंगी, ले पहले तेरे छाती पे चूड़ियां फोड़ दूं। मर, मर तू। तू आज जाके दिखा करता है। या भी होली है, का तो तू हेरा गियर का मैं रहूंगा इस घर में, या बता दी है। क्यों बकवाद कर रहा है? भोंक के ना चले जा, मैं तो जाऊंगी, कित्ते जाना उड़े जा तन्ने। अरे भाई, कित्सा है, ऐसा ताता तावड़ा हो रहा है? मरण जासूं बाबू, मरण। के बात होगी, क्या तैसे मरमरे लाग रहे तेरे? मरमरे? अरे उसने देख एक बजा के, के हुलिया बना री, बैरूपण बनी खड़ी है। Our new कह मैं तो क्लबां में नाचण जांगी। क्या जिंदगी रहेगी फिर मेरी, मर जाऊं। हाँ भाई, नहीं मानती के अब, के करके मानेगी इस घर में? अरे तू कि, हाँ मैडम, आपको किससे मिलना है? बाबू, बकवाद करण की जरूरत कोन्या, तन्नै कोन्या बेरा के मैं कौन सूं? बहू सूं इस घर की। हाँ, चलो, न्यू तो जाण सै तन्नै बहू सै इस खानदान की, लेकिन बहू ये लत्ते पहरे करे, अपने खानदान की नहीं तो बेटी कम से कम मेरे खानदान की इज्जत राख ले के मैं। बाबू, वो तो सुन के गया है, मैं न्यू कहूँ मैं तेरी सी और जात सी तार दूंगी, मेरी बकवास करने की। ए, डट जा बेटी, पहले तो मेरी बात सुन ले। रही जात तारण की बात, तन्नै म्हारी जात जमात राखी कोड बस है, तन्नै इस गाम के माणसां में बैठण उठण जोगा नहीं छोड़ा मैं। मैं तो न्यू सोचूं थी, वो है, वो है, तू तो और सर पर चढ़ता जा है। कित का बाबू और मेरा हाथ लगाण की जरूरत नहीं सै। आए, यो के बना रख्या तन्नै इस घर का, हैं? किसके धक्के मारे? तेरे बाप समान सै यो। शर्म कर ले के मैं। ना, सारे का आज बुलावा दे के आया था के? एक ते एक आगे अड़न लाग रहा, पनौती हो थम तो कती ए। बात सुन ले, पड़ोसन है, पड़ोसन बन के रह ले, घणी सर पे चढ़न की जरूरत ना है। ए, ए बहू, एक कम तै कम मेरी नहीं, अर तो बाहर क्यां की शर्म कर ले, कुछ तो सोच लिया कर के मैं बोलण तै पहले, हाँ? शर्म होवे ना, तो यो हुलिया बना के ना, ये बाहर ना जावे। ए बेशरम लुगाई तू, हैं? बड्डे छोटे की कदर करनी सीखी सै के ना सीखी है? तेरे माँ बाप ने कुछ संस्कार तेरे भीतर में घाले सै के ना घाले सै? तू भी बोलण जोगी है, हैं? तन्नै तो अपने घर का ड्रामा जो था ना, मेरे तै पहलड़े दिन दिखाई दिया था, जी के भीतर संस्कार कूट कूट के भरे हैं, जो इतना इतना घूंघट रखे है, उसकी कितनी इज्जत कर ले है तू। मेरी तो बहुत दूर की बात है, डट जा तू, मेरे आगे फालतू जबान आड़े तो गलती होगी मेरे ते, आड़े तो गलती होगी। जब बहू बहू ने पहचान ना पाई मैं। गलता हो रहा था पे गलता। हाँ, गलता हो गया। मेरी ना लागती क्या मैं? डाट ले ना। न्यू तो, ए बेटी, न्यू तो बता जा, जा है कड़े। जान दे ना, बनवारी, तू चल, घर नै चाल। देख लिए मन्नै के संस्कार इसके माँ बाप ने इसती दे रखे सै। बस हद होगी आज तो। मैं तो बहू बहू मैं न्यू सोचा करती, अक थारे घरां तो बहू के बेरा ना के आ रहा है, बहुत सुथरी, बहुत बढ़िया, बहुत संस्कारी सै। पर आज मेरी आंख खुल गई बनवारी। देखा, ये बेरा पट्टा न्यू कहती देवी आ रही है, न्यू होया करे ज्योति बन गई ज्वाला। हम तो इसने न्यू सोचा करते, हाँ, कोई बात ना, बिराणी जाए सै, म्हारा घर चमका दिया, महका दिया, धूमा ठा रखा सै, बांस ठा रखी है घर में, संस्कार नाम की चीज कोन्या, पर के करूं, किसने बताऊं मैं? कोई बात ना बनवारी, तू चल, घर ने चल, चल। बस बनवारी, घणी काली ना मानने, ना बेरा कर्मा में के धरया रे। सुनो के? अरे के बात बनवारी, न्यू की ढाल हो रहा है? की ढाल के? वा बहू तो रंग दिखा गई अपने, धक्का मारा है, गेट तै बाहर पड़्या है जाके ने। इसी इसी भी बहू हो है, देख ले तू। धक्का मारा है? और मन्ने तो पकड़ लिया ना, मुंह लाग गया धरती में जाके ने इसका। मैं तो न्यू सोचा करता, मखा बालक ब्याह दिया, इब सुख हो जाएगा। अरे जितनी अच्छी अच्छी बात समझाऊं सूं, सारी तो मेरे ऊपर उल्टी। अर मैं न्यू बोला कि मैं पहरावा किसा पहर रखा है, मार के धक्का गेट से बाहर गुड़िया ही भगा दी मेरी तो। हाँ बाबू, एक चीज और का ध्यान दिया तमने? के? माँ के बयान बदल रहे हैं। हाँ, जो बहू मानो सब तै प्यारी लाग्या करदी कुणबा में, वाह, उसने यो काम कर दिया। तो के बात होगी माँ, सुसरे के धक्के मार दिए तो? धन तो ल्या रही ल्याया करती। के हो गया, इज्जत ना कर दी? धन तो ल्या रही। और तन्ने मतलब सै सिर्फ धन तै। तो ईब क्यों बात ने पलटाण लाग रही सै? ईब तेरे समझ में आगी कि नहीं समझ में आगी? अरे संस्कार जरूरी होया करे बहुआं में, न्यू नहीं जो घणा ल्यावे वाए सही। देख ले भाभी, ये तो आज तो तेरे सहम की बात सै। के तू कह्या करती, क्यूकर हमरा भरया करती इस बहू की, कि मैं भी ल्या रही हो। लेकिन आज के दिन देख मन्ने लागे सै, या ल्या के मैं रही हो चाहे, लेकिन मन्ने भी अपने धोरे तो देना पड़ेगा। जब पांडा छोटेगा या कोर्ट कचहरी चौकी थाने सब काम कराओगी। के काम आया वो दियोड़ा? बूझिए एक बार मेरी माँ तै। देख लिया, हैं? अर या किमे ना ले रही, तेरी सेवा पाणी तो करे सै, तेरे पर काम तै ना करवांदी, फिर तेरे इज्जत क्यां ना जमा हो थी? क्यों? अगली धन कोन्या ले रही ना या। धन आ जा तो तेरे इज्जत हजम हो जाए इज्जत, फिर ना। चाचा, तम भी न्यू क्यों सोचो हो, और टाइम के पड़ा है? अगले के घरक्यां ने बुला के कुणबा बैठो, जब तो काम चलेगा। ना, ना बेरा स्याणी, इसी इसी कोनी घरक्यां ने समझदी किमे भी। भाई। सिर्फ एक के चीज दिक्कत है। एक काम करां, हाँ, ये कहवै थी ना उस दिन, नहीं भी ले लूँ हूँ गुल्लू का रिश्ता, इस आली बहू ने ले ले, कर लूँ बात उनसे। हाँ, मैं भी तैयार सूं माँ, देख ले। हैं? तो। कह लो, मन्ने काम कवाण के करे राखे हैं, जब तो तम मन्ने सारे के सारे कहो, अर मन्ने कोई दूसरी बहू ना चाहिए, ना मन्ने दूसरा रिश्ता चाहिए, मेरे ते तो या ही ठीक सै। बाकी बात समझ में। भाभी, मैं तन्ने शुरू ते कह्या करता, मैं समझाया करता, मखा अपने बालक ने ब्याहवै ना जब बहू आवै, अर तो उसके गेल्या कार नहीं, संस्कार चाह्या करै सै, जो कि थारी बहू में कूट कूट के भरे सै। बस बनवारी, बस। धन दौलत तो पट्टी बंध रही थी मेरे। अरे बाबू, ये तो इनका भी तो कोई हल करो ना। इनका भी करांगे बेटा, घबराओ मन्ना बनवारी, मैं करूँगा आगल्यां तै बात। नू के पार बसाओगी। भाई। और जो उन्हें यो ये काम करना सै तो ले जाओ भाई। इसी बात ना है कि निरी लुगाइयां की ए चालेगी, आदमियां की भी चालेगी। हम भी तो बतावां कहाणी के सै। चिंता ना करियो। जिस आँख खुलेंगी। चिंता ना करियो चाचा, पूरा कुणबा थारे गैल सै। बस मन्ने न्यू चाहिए नरसिंह भाई, मन्ने तो डर लागण लग गया इस तै भाई। ना। बेरा ना के पटमेली करेगी भाई, मन्ने कह तो इस तै रिश्ता तुड़वा के। हाँ, चाय बना दे बेटा, आ जा, बैठ भीतर। ओए नहीं, माड़ा मन ना करया कर। आ जा, क्यों चोंचले करके दिखावै है? घणा बोले जा तेरा बाबू।